उसके ख्वाब में ये वो खातून पूरी जिंदगी जिसका बाल ना सूरज ने देखा, ना चांद ने देखा, ना सितारों ने देखा, वो एक गैर की ख्वाब में बेपर्दा आए और उसे बता के जाए अपनी अकल का इलाज कर, तू तो खातून जन्नत का चेहरा कहता है, मैं मुबाले वाले दिन देखता हूं, आगे नबी पीछे अली दरमियान में बतूल। कहा बाबा क्यों? कहा पहले रखूंगा मैं कदम, मेरे निशान पे रखना तू कदम, अली ऊपर रखना तू कदम, ताकि नीचे से जमीन देखे तो मुस्तफा का कदम नजर आए, ऊपर से आसमान देखे तो मुर्तजा का कदम। हुजूर वाला और आगे आइए, आप तवज्जो कीजिए, ये अहले मोहब्बत हैं। वो किस तरह कहते हैं, मुझे अपने ज़ब्त पे नाज था, सरे बज़्म रात ये क्या हुआ, मेरी आंख कैसे छलक गई, मुझे रंज है कि बुरा हुआ। ये मोहब्बत है, ये मोहब्बत है, वो मोहब्बत ही है जो करबला में ले जाती है, वो मोहब्बत ही तो है जो सहरा में फरीद को ले जाती है, वो मोहब्बत ही तो है जो इनायत शाह के दर पे बुल्ले शाह को ले जाती है, ये मोहब्बत ही तो है जो दार पे मंसूर को ले जाती है, ये मोहब्बत ही तो है जो बिलाल को तख्ता मशक बना देती है, ये मोहब्बत ही तो है जो मीना में बेटे को लिटा देती है, ये मोहब्बत ही तो है जो सकीना को सेज पे। ख्वाब में अकल का इलाज करवा, उठा रूहुल बयान, मेरी जिम्मेदारी हवाले तक है, उठा रूहुल बयान, इज़ा जा अजलुहुम ला यस्ताखिरून साअतन वला यस्तक़दिमून के तहत जब इज़राइल, इस आयत के तहत जब इज़राइल रूहे बतूल, रूहे ज़हरा कब्ज करने को चला तो खल्ला के आलम ने कहा किधर जा रहे हो? कहा हसन की माँ, हुसैन की माँ का वक्त अजल आ गया है, रूह कफस अंसरी से लेने के लिए जा रहा हूं। कहा इज़राइल लौटा वापस, ज़हरा का घर है मत जाना। या अल्लाह फिर रूह कौन कब्ज करेगा? कहा तू अपना काम कर, ज़हरा के घर मत जाना, मैं जानू या रूहे ज़हरा। या अल्लाह फिर कौन निकालेगा? कहा जो रूह डाल सकता है निकाल भी। उस खातून जन्नत का बेटा, हुजूर वाला मैं ज्यादा नहीं सुना सकूंगा, मेरा अपना जवाब दे जाएगा। मेरे नजदीक हिस्ट्री ऑफ करबला में, तारीख करबला में अगर कोई सिक्का और मजबूत रावी है जिसकी आंखों के सामने सब कुछ हुआ है तो उसका नाम इमाम ज़ैनुल आबिदीन। मैं उस इमाम से पूछता हूं, इमाम कैसे गुजरी, किस तरह गुजरी? तो तारीख कहती है एक दिन इमाम बाकिर ने हजरत इमाम आबिद से पूछा, बाबा मैंने जब से शऊर की दुनिया में आंख खोली है, जब से मैं पाँव पाँव चलने लगा हूं, मैंने बाबा आपको रोते ही देखा है। वो बेटा कैसा जिसका बाप कभी सुखी ना हो, जिसका बाप कभी हंसा ना हो, मुस्कराया ना हो। हुजूर आप हमेशा रोते ही रहते हैं। अब तो मैं जवान हुआ, अब तो आंसू नहीं आते, अब तो खून आता है। आपकी आंखें खून रोती रहती हैं। बाबा वो कौन सा दुख है, बाबा वो कौन सा आलम है, बाबा वो कौन सा फिराक है, वो कौन सा हिज्र है जिसने तेरे दिल को इस अंदाज में मजरूह कर रखा है।
तो हजरत इमाम आबिद ने क्या कहा सुनना चाहेंगे? आपने कहा गुफ्त ज़ैनुल आबिदीन गम ताज़ा कर दी। ए पिसर, कहा इमाम ज़ैनुल आबिदीन ने कि मेरे गम को बेटा तूने आज फिर ताज़ा कर दिया है। तू न दीदी वाक़यात करबला मन दीदाम, तूने करबला नहीं देखी, मैं आंखों से देख के आया हूँ। दागे हिजरा बर दिले मन कम तरस याकूब ने, मेरे दिल पर हिजर का दाग याकूब अलैहिस्सलाम से कम तो नहीं। ऊ पिसर गुम कर दा बूधो मन पिदर गुम कर दाम, उसका बेटा गुम हुआ था, मैं तो अपने बाप से बिछड़ के चला। बेटे ने कहा बाबा औलाद का हक होता है, वालिदैन के काम आए, इजाजत दें तो हकीम लेके आऊं। आपने कहा तेरा दिल नहीं तोड़ना चाहता, लेकिन ये हकीमों के बस की बात नहीं। वो एक सियाने को लेके आया, उसने आके हाथ पकड़ा, कहा मरज तो कोई नहीं, बुखार नहीं, ब्लड प्रेशर आप नहीं, और भी कुछ नहीं। हुजूर आप मुझे हिस्ट्री सुनाएं, कोई गम तो नहीं आपको? आपने कहा जो मुझे गम है वो सुनाने के लायक नहीं, वो मैं सुना नहीं सकता हूं। कहा कुछ तो सुनाइए। कहा कहां से शुरू करूं? कहां से शुरू करूं? जब पानी बंद हुआ था कहां से शुरू करूं? जब खैमे चले थे कहां से शुरू करूं? जब हम कैद हुए थे कहां से शुरू करूं? जब दरबारे यजीद में मेरी माएं खड़ी थी कहां से शुरू करूं? उसने कहा मुझे महसूस होता है आपको बीमारी नहीं गम है, मैं आपको कुछ तरीके बताता हूं, उन पे अमल कीजिए, आप ठीक हो जाएंगे। अब मेरा जिगर, मेरा दिल अपना जवाब देता है। उसने पहला तरीका बताया है हौसला नौजवानों, दिल पे हाथ रखिएगा। उसने पहला तरीका बताया, हुजूर सुबह सुबह जब नसीमे सहर चले, ठंडी हवा चले, तो आप दरिया के किनारे चले जाया करें, दरिया के किनारे की सैर किया करें। इमाम की चीखें निकल गईं, इमाम की चीखें निकल गईं। उसने कहा हुजूर मैंने तो तरीका बताया है, आप रोने लगे हैं। कहा तूने दरिया की बात की है, सैर की बात की है, मैं 10 दिन उस दरिया के किनारे बैठा रहा जहां से कुत्ते तो पानी पीते रहे, मेरा वीर असगर प्यासा शहीद हो गया। उसने कहा हुजूर मुझे पता नहीं था, अब एक कयामत और खड़ी है। नौजवानों, बुजुर्गों, मेरे मोहतरम साथियों, अब एक और कयामत आगे खड़ी है। उसने कहा मुझे पता नहीं था, सही मैंने गलती कर ली। आप इस तरह करें, सुबह सुबह दरिया के किनारे पे ना जाएं, सुबह सुबह आप बाजार में निकला करें, बाजार की सैर किया करें। बाजार का नाम आया तो आबिद सज्जाद की चीखें निकल गईं, बेहोश होके जमीन पे गिर गए। होश आई तो पूछा हुजूर मैंने तो बाजार का ही नाम लिया है। आपने उसके मुंह पे हाथ रख दिया, कहा तुझे मुझसे कोई दुश्मनी है, इलाज करने आया है या जख्मों पे नमक छिड़कने आया? कहा हुजूर मैंने तो बाजार, अभी उसने बाजार कहा था, इमाम ने हाथ रखा, कहा मत ले बाजार का नाम, मुझे बाजार शाम बड़ा याद है अच्छी तरह। मुझे बाजार शाम अच्छी तरह याद है। हुजूर बाजार शाम में क्या हुआ था? कहा ये पूछ मुझसे। जब मेरी फुफ्फी के हाथ बंधे हुए थे, पांव में बेड़ियां थी, ऊंट की नंगी पुश्त पे सवार थी, बाजार शाम से गुजरते गुजरते एक गली के नुक्कड़ पर देखा एक बूढ़ी जिसके बाल सफेद थे, लाठी टेकती हुई, नजर उसे नहीं आता, वो कोने में आके खड़ी हो गई। उसने पूछा सुना है कैदी आ रहे हैं? कहा हाँ मां कैदी आ रहे हैं। कहा कैदियों का सालार कौन है? कहा एक खातून है। कहा उसको मेरे पास बुलाओ। अब वो किस तरह ऊंट से उतारा गया होगा, किस तरह मेरी माँ उतरी होगी, किस तरह वो उस खातून के पास पहुंची होगी। जब पहुंची ज़ैनब तो उस खातून ने दूध का प्याला पेश किया, दूध का प्याला पेश किया। खातून जन्नत की बेटी को जलाल आ गया। आपने कहा माँ गरीबों का मजाक इस तरह उड़ाते हो, गरीबों का मजाक इस तरह उड़ाते हो? कहा मैं खुदा की कसम मजाक तो नहीं उड़ा रही बेटे, ये तो मेरा प्यार है। जब भी कैदी आते हैं जो कुछ होता है मैं पेश करती हूँ। आप तो पहले दुखी थी, प्याला हाथ में पकड़ा, आसमान की तरफ उठाया, देख ले अपनी बेनियाजियां। देख ले अपनी बेनियाजियां। और प्याला इस तरह पकड़ के
کہا مولا مولا تیری جلالت کی قسم، تیری عزت کی قسم، تیری شان و شوکت کی قسم، تیری کبریائی کی قسم، تیری وحدانیت کی قسم، زینب دودھ نہیں پیے گی، نہیں تو عشق کی توہین ہو جائے گی، عشق کی توہین ہو جائے گی۔ آواز آئی زینب کیسے؟ کہا جب میں گئی محشر میں اصغر ملے گا مجھے، وہ پوچھے گا پھوپھی مجھے تو پانی نہیں ملا، تو دودھ پیتی رہی ہے۔ اب ذرا غور کیجئے حضور والا، اب آئیے اس مرحلے پر، اب آئیے اس مرحلے پر۔ اب نعروں کا وقت نہیں ہے، اب یہ سلسلہ ایک تسلسل کے ساتھ چلے گا، وقت ہوتا ہے نعروں کا۔ اب ذرا غور کیجئے گا حضور والا، اپنی تار ٹوٹنے نہ دیجئے گا۔ چلیے پھر وہاں شام کے بازار میں حضور قیامت اور آپ کی منتظر ہے۔ آپ نے پوچھا ماں تو قیدیوں سے پیار کیوں کرتی ہے؟ کہا میری مرشدہ ہے نا، میری مرشدہ، یہ اس کا طریقہ ہے۔ تیری مرشدہ کون ہے؟ اس نے کہا بیٹی تو نہیں جانتی، نبی کی بیٹی ہے، زہرا اس کا نام ہے، خاتون جنت اس کو کہتے ہیں، وہ میری مرشدہ ہے۔ تو کب وہاں رہتی تھی؟ بیٹی بڑے سال ہو گئے ہیں، میں کنیز بن کے 4 سال اس گھر میں رہی ہوں۔ ماں کا نام آیا تو تھوڑا قرار ملا، تھوڑا دکھ سوا ہوا۔ پوچھا جب تو رہتی تھی اس گھر کی کوئی بات تو سنا؟ کہا اور کیا سناؤں، مجھے تو اتنا ہی یاد ہے جب میں رہتی تھی نا تو میری مرشدہ کی گود میں ایک بیٹی ہوتی تھی جس کا نام زینب تھا، ایک بیٹی تھی جس کا نام زینب تھا۔ پوچھا تیری مرشدہ زینب سے پیار کرتی تھی؟ کہا کوئی ایسا ویسا میں نے 4 برس دیکھے، میری مرشدہ نے بے وضو کبھی اسے دودھ نہیں پلایا تھا، میری مرشدہ نے بغیر قرآن پڑھے کبھی اس کا جھولا نہیں جھلایا تھا۔ مجھے یاد ہے 4 برسوں میں زینب ایک بار روئی تھی۔ خاتون جنت ساری رات نہیں سوئی تھی، ساری رات بیٹھ کے خاتون جنت روئی تھی اور کہتی تھی مولا مولا میری اس بیٹی کے نصیبوں میں بڑے دکھ ہے، جب تک میں جی رہی ہوں میری بیٹی کو دکھی نہ کر، دعا کر اللہ تعالیٰ خاتون جنت کی بیٹی کا صدقہ کسی بیٹی کو دکھی نہ کرے۔ توجہ کیجئے حضور والا، جب یہ بات سنی آپ نے، توجہ کیجئے، آپ نے سنی تو اب سیدہ زینب نے ایک بات کی جو آخری کہہ رہا ہوں، دل کے کانوں سے سنیے گا۔ میری بھی معراج ہو گئی، آپ کی بھی معراج ہو گئی۔ آپ نے کہا ماں وہ زینب جس کو تو نے 4 برس دیکھا، میں کہنے لگا ہوں ذرا تیار ہوئیے گا میاں والی والو۔ کہا ماں وہ زینب جسے تو نے 4 برس دیکھا آج تیرے سامنے آ جائے تو اسے پہچان لے گی۔ وہ بوڑھی عورت جلال میں آ گئی، اس نے کہا بیٹی اپنی زبان بند کر، میں نہیں جانتی تو کون ہے، لیکن زینب کا نام ہوش سے لے۔ کہاں زینب، کہاں شام کا بازار؟ زینب آئے بازار میں، قیامت نہ آ جائے گی۔ زینب کی چیخیں نکل گئی، کہا ماں آنکھیں کھول کے دیکھ، قیامت نہیں آئی، زینب آ گئی۔ قیامت نہیں آئی، زینب آ گئی ہے۔ جب اس نے سنا لہجے میں کھنک زہرا کی تھی، وہ ہوئی قریب، تھی نہ بوڑھی، آنکھیں ٹکا کے چہرہ زینب دیکھا، پیشانی میں تنویر فاطمہ نظر آئی، خد و خال میں حسن و جمال فاطمہ نظر آیا۔ اس نے چیخ ماری، آسمان کی طرح منہ کیا، مولا تو ہے بے نیاز، میں شکوہ کر نہیں سکتی، پر زینب کو اگر بازار میں آنا تھا تو مجھے موت کیوں نہ آ گئی، میں مر کیوں نہ گئی۔ یہ کہا چیخ مار کے گری، سر تھا زینب کے قدموں پہ اور روح قفس انصری سے پرواز کر گئی۔ اس وقت زینب نے کہا اے عابد، جی پھوپھی اماں، کہا اس کا نام کربلا کے شہیدوں میں لکھو۔ ماں نہ اس کا اصغر مارا گیا، نہ اس کا اونو محمد مارا گیا، نہ یہ 3 دن پیاس سے تڑپی، نہ یہ قیدی بن کے شام تک آئی، یہ گھر بیٹھی بٹھائی کربلا کے شہیدوں میں۔ کہا سن اب تیرا حق نہیں،
एतराज करने का। पूछा फूफी क्यों? कहा ये मेरे सर पे जो दुपट्टा है ये चादर तो नहीं है ज़हरा की, ये तेरे बाप की पगड़ी है जो बाप की शहादत के बाद तूने हाथों से मेरे सर पे रखी। मुझे अपना बाप बनाया, घर का बड़ा बनाया, अब फैसला नहीं मानता तो कहा क्या लिखूं? कहा करबला के शहीदों में नाम लिख। फूफी अम्मा वजह क्या है? कहा आज ज़ैनब फैसला करती है कयामत तक के लिए, जो भी मेरे भाई की मोहब्बत में मरेगा कयामत वाले दिन वो तन्हा नहीं होगा, करबला के शहीदों के साथ खड़ा